ओर्मारिन जोहार, जय आदिवासी। इन्ने निमन ओन्टे ख़ीरी तेंगोन, आ ख़ीरिन दव लेखा मेनके अरा अदिन बुझुरके। तो लगे मेना, ओन्टे पद्दा नू अंधा बेंजरका मुक्का मेत रआ लगियर। आर गुसन ओन्टे सोना लेखा सुन्दर कन ओन्टे ख़द्दस कुन्दरस। आस अंधा मल रहचस। उन्दुल अंधरस गही आली असमा मेख्खा लगिया। आ बेरी ओन्टे बेरखा एड़पा कोरचा अरा असमन मोक्खा चिच्चा। अक्कु बेरखा रोज बरआ हेलरा अरा असमन मोखा चिआ लगिया। एन्ने ती अबड़ा अंधा मुक्का मेत रहचर आर कीड़म ख़न्दरआ लगियर। ढेर उल्ला गूटी कीड़म ख़न्दरर। उन्दुल आर एन्नेम अक्खर का एम्है असमन बेरखा मोखी चिई। ख़ने आर ओन्टे उपय नंजर। आ एका बारी आ मुक्का, आ अंधी मुक्कद असमा मेख्खा लगिया, आ बारी आ अंधा मेतस, आ पचगिस, आस बली गुसन ओक्कर बाँस घर्रा ही झेझरा डंडन धरअर की आस ख़ेख़लन पसआलियस, झर झर पसआलियस। ख़ने अन्नेम रोज पसआ हेलरस। ख़ने बेरखाद मल बरआ हेलरा, आ बेरखाद एसन बरनन अम्बिया चिच्चा। ख़ने असमा बछरआ हेलरा। ख़ने आ असमन दव लेखा ओना मोखा हेलरर। अक्कु ख़द्दस कोहाँ परदियस अरा जवान मंजस। आस ओन्टे सुन्दर चेमचेम कुकेन बेंजरस। एका बारी आ कुके असमा कमआ उक्किया, आस ओन्टे झेझरा बाँस घर्रन धरअर बली बखड़ी गुसन झर झर पसआ हेलरस। एन्नेम आस एका एका बारी आ कुकेद असमा कमआ लिया, आस अन्नेम झर झर पसआ लगियस। आ कुकेद एन्ने नन्नन ढेर उल्ला गूटी ईरिया। उन्दुल मेंजा, एका बारी एन असमा मेखदन, आ बेरी नीन एन्देरगे बाँस घर्रन झर झर पसदय? आस आनियस, ईद एम्है परम्परा हिके, रिवाज हिके। आ कुकेद बाचा, एन इदिन अख़ोन, एन इदिन अख़ोन किम रओन। उन्दुल आद तन सैसनन मेंजा। एयो, एका बारी एन असमा मेख्खा गे ओक्केन, आ बेरी एंग्है आलस बाँस घर्रन धरअर की बली बखड़ी गुसन झर झर एन्देरगे पसदस? तन सैस आनिया, ए माई, एन अरा निम्बस गा अंधा रअदम। पच्चा उल्ला नू असमा मेख्खा लक्कम ख़ने केचका बेरखाद मोखा चिआ लगिया। आ बेरखान खेदआ गे जुन निम्बस झेझरा बाँस घर्रा ती ख़ेख़लन पसआ लगियस बखड़े नू ओक्कर की, एन्ने ती बेरखा मल बरआ लगिया। कुकेद आनिया। आस बाचस का ईद गा परम्परा रिवाज हिके एम्है। सैस आनिया, एन्ने मल्ली माई, और एन्ने अमके नना गे। एम गा अंधा रहचकम। एन्देर नीम हूँ अंधरा रअदर, एन्देरा निम्है गुसन ख़न्न का खेबदा मल्ला, नीम गा अख़दर। एम गा अंधरा रहचकम, एम गा पोल्ला एरा लक्कम, अदिगे एन्ने नना लक्कम। तो भैरो मेंजकर मला ख़ीरिन कि परम्परा नाम एकासे बनई। तो ई ख़ीरी ती नीम बुझुरआ अरा शिक्षा जरूर होआ। धन्यवाद और ओंघोन जोहार। जय आदिवासी।